ॿिनि ॼणनि जी जॾहिं पाण में मोहबत थींदी आहे न त हिकिड़े जी सची मोहबत थी वेंदी आहे, हिकिड़े जी सची मोहबत थी वेंदी आहे। सची मोहबत वारी जो राज़ उनखे मिलंदो आहे न कूड़ी मोहबत वारे खे, त उहो सची मोहबत वारे खे एॾी अज़ियतूं ॾींदो आहे, एतिरी तकलीफ़ ॾींदो आहे जो उन मिसकीन जी राति जी निंड बि हराम हो। पर उनखे इहा ख़बर न आहे मां जे इंसान खे अॻिले खे मां अज़ियत ॾियां थो त उनखे बि मूं जहिड़ी दिलि आहे, उनखे इहा ख़बर न आहे। जे इंसान खे मां जॾहिं तकलीफ़ ॾियां थो शायदि मतां उहो रोई रब खे दाऊं ॾींदो। यकीन रखो न जंहिं न ॾींहुं उन अलाह खे तव्हांजो नालो वठी दां ॾिनई त सम्झजांइ त उहो वक़्तु ॾाढो ख़राबु तुंहिंजो गुज़रे थो, पर हुनजी हिकिड़ी राति हूंदी तुंहिंजी 30 रातिनि जे बराबरि हूंदी, तुंहिंजी हिकु राति 30 रातिनि जे बराबरि हूंदी। एॾी अज़ियत तकलीफ़ मिलंदी। मकाफ़ात अमल तव्हांखे ख़बर आहे न, मकाफ़ात अमल छो त वक़्तु पलटण में देरि न थींदी आहे। वक़्तु जॾहिं पलटजंदो न त पोइ उहो तव्हांखे सॼी माउ जी जेका थन आहिनि उनजी ज़ाइक़े जी बि ख़बर ॾियाराईंदी। जंहिं इंसान सां ॾिसो न कूड़ा कसम खणी अॻिले इंसान खे त पंहिंजो करे वेंदा आहियो, जॾहिं उहो तव्हांजो पंहिंजो क़रीब थींदो आहे त तव्हां उनखे धिकारण जे लाइ हज़ारे फन कंदा आहियो, हज़ारे ॻाल्हियूं कंदा आहियो उनजे उन सां एतिरे क़दुरु झगड़ो बि कंदा आहियो। आख़िर झगड़ो कंदे कंदे उहो इंसान त ख़ामोशी अख़्तियार करे हली वेंदो, किनारो अख़्तियार करे वेंदो, पर तुंहिंजे लाइ मुसीबत वॾी थी। छो? तूं हुनजे लाइ बेचैन थी। फेक आइडियूं ठाहे हिन हुन खां तूं पुछंदो वठंदो। फेक आइडियूं सम्झे थो न, फेसबुक या व्हाट्सएप ते ॿिया नंबर हिकिड़ा ठाहे अॻिलनि खे पंहिंजा माना रंग ॾेखारे उनजी ॻाल्हियूं पुछंदे जंहिंखे तूं धिकारे थो। मां ग़लति ॻाल्हि नथो कयां। मां तव्हां चओ त बा शेख ज़ुबैर इन मोड़ खां गुज़रियो, मूंखे अलाह जे रसूल जी लानत हूंदी जेकॾहिं मां इहा ख़ेशत बि कंहिं इंसान सां कई आहे। हे सेंसर आहे इंसान जो, सेंसर जेको असांजे साम्हूं वेहे थो न, असां सां शिकायत कंदो न त उनजी रग असां पकड़ी। जेको इंसान तव्हांखे ॾिसो न, तव्हां त सची मोहबत करण वारा आहियो, तव्हांखे जेको धिकारे न तव्हां उन वक़्त में ख़ामोशी अख़्तियार करे हलिया अचो। उनजे कॾ वेंदो न त उहो इंसान तव्हांखे अञा वधीक अज़ियत ॾींदो, छो त उनखे तव्हांजी सभु रिकॉर्ड जी ख़बर पइजी वई आहे त हीउ शख़्स असां खां परे काॾे न वेंदो, हीउ असांजे लाइ चरियो आहे, हीउ असांजे लाइ पागल आहे। यकीन कयो न, उनखे तव्हां ॿियो कुझु बि न कयो, उनखे तव्हां ॾिसण बि छॾे ॾियो, बसि तोखे बेचैनी थींदी, मज़ो न ईंदो, तोखे तकलीफ़ थींदी, पर इन तकलीफ़ खां गुज़र वरी उहो वक़्तु बि ईंदो तूं पाण चवंदे त अलाह जो कसम मां हिन इंसान जे लाइ पाण केतिरो मां परेशान कयो, हिन मनूस शिकिल में हुयो छा जंहिंजे करे मां रातिनि जो उजागर करे बि रहां। सची मोहबत वारनि जी हिकिड़ी एॾी ख़ामी या ख़राबु अथनि, यकीन कयो हिकिड़ी आदत एॾी ख़राबु अथनि जो हर वक़्तु उन्हनि खे ताज़ो ज़ख़्म हूंदो न, ताज़ो ज़ख़्म त उन इंसान खे विसारण जी वॾी कोशिशि कंदा आहिनि, पर न विसारे सघनि। उन्हनि खे तकलीफ़ ॾींदी आहे, अज़ियत ॾींदी आहे उन अॻिले इंसान जे रवैया, उनजा हलचल जेका बि मन अख़्तियार कंदो आहे न, उनखे दिलि खे तकलीफ़ मिलंदी आहे, छो त उहो सचो इंसानु आहे, हुन सां सची मोहबत थो करे। केर बि हुजे, औरत हुजे चाहे मर्द हुजे, ॿिन्हिनि ते लेक्चर आहे। वक़्तु पलटजंदो आहे न त पोइ यादि रखो त उनजे लाइ तव्हां लिया पाईंदो, पंहिंजी फेक आइडियूं ठाहे बि उन्हनि जे पंहिंजनि खां बि तव्हां पुछंदो। ख़ुदा जो कसम मां ग़लति ॻाल्हि नथो कयां। उन्हनि जे पासे ॾांहुं बि तव्हां टपंदव, उन्हनि जी घिटियूं बि कशींदो तव्हां। जिन सां अहिड़ा रवैया रखो था न, यादि रखो मकाफ़ात अमल आहे, अलाह बशकींदो न आहे। मकाफ़ात अमल अॻिले खे केतिरी तूं अज़ियत ॾिनी आहे, इन जो हिसाबु सभु रब पाक वठंदो आहे। हुनजी हिकु राति ॾुखी गुज़रंदी न, तोखे 30 रातिनि में विझंदो, अहिड़ो मकाफ़ात अमल ख़राबु हूंदो अथव। मकाफ़ात अमल यादि रखो, ज़नाखोर ज़ना जो बि मकाफ़ात अमल भरींदो, उहो क़बर जे अंदरों ॾिसंदो, क़बर जे अंदरों ज़नाखोर इंसान जेकॾहिं हिन दुनिया में अचे क़बर जे अंदरि अखियुनि सां ॾिसंदो, मकाफ़ात अमल हिसाबु वठंदो आहे, छॾींदो न आहे। छो त तव्हांखे हिन महिल इब्लीस जी ॻाल्हियूं दिमाग़ में वेहिजी वयूं न, शैतान इब्लीस जे चवण ते आयो, जेको तव्हांखे शैतान कराए थो तव्हांखे उहो ई सम्झ में ईंदो। जॾहिं वक़्तु आयव, जॾहिं आख़िरी वक़्तु ईंदो आहे न त उन वक़्त में क़बर जे अंदरों त हर शइ इंसान पंहिंजो घर बातियुनि जा लका ॾिसंदो, हर शइ। छो हीअ हिकु ओधारी अथव जेका
कंदो ओड़ी भरींदो, अखियुनि सां भरींदो, अखियुनि सां ॾिसंदो, अखियुनि सां तव्हां ॾिसंदो, तकलीफ़ ऐं अज़ियत ईअं तड़पंदो। यादि रखो, अल्लाह जी ख़लक़ियल इंसान ज़ात सां रवैया उहे रखो जो सुभाणे तव्हां पाण बर्दाश्त करे सघो। चिड़ी ॻाल्हाइण बि हिकु ईअं सम्झो पाण खे मन तव्हां ज़लील बि कराईंदा आहियो, अॻिले खे अज़ियत बि ॾींदा आहियो। चिड़ी ॻाल्हाइण बि इंसान खे ग़लति आहे। चिड़ी न ॻाल्हाए, पंहिंजी ज़बान ते मिठास रखो, अॻिलनि सां प्यार जा लहजा इस्तेमालु कयो, अॻिलनि जी दिलि में मोहबत विझो। गुस्से जी हालात में अची अॻिलनि खे घटि वधि न ॻाल्हाए, छो तोखे ख़बर न आहे त अॻिले जे अंदर में केतिरो घाउ थी वियो, केतिरो हुनखे अंदर में तकलीफ़ थी आहे। मुंहिंजा हक़ ऐं सच जा लेक्चर हूंदा अथव, हिन ते अमल कंदा कयो। मूंखे को फ़ाइदो कोन्हे त मां हिकिड़ो तव्हांखे मां सम्झाइण ॾियां थो, छो त इहा दुनिया में असांजे माशरे में इहे रवैया हलनि था। मुंहिंजो हक़ आहे त मां अल्लाह जी ख़लक़ियल इंसान ज़ात खे हक़ सच ॿुधायां। सची मोहबत करण वारे इंसान खे त अॻिला इंसान रवैया ॾेखारींदा आहिनि, पर उनखे केतिरी तकलीफ़ थींदी आहे यकीन रखो न। हुनजी राति जी निंड में आराम हूंदी आहे। ख़ुदा जो कसम आहे, कोठे ते चढ़ी बि अलाह सां इहे ॻाल्हाईंदा, रब खे मिनतियूं कंदा आहिनि, या अलाह असांजे दिलि ऐं दिमाग़ मां इहो इंसान कढ। तड़पंदा आहिनि, मछली जीअं न तड़पंदी आहे ईअं, पर अलाह वरी उन्हनि खे बि वक़्तु ॾेखारींदो आहे त जेका तुंहिंजी राति गुज़री मां तोखे बि ॾेखारियां थो, मां तोखे बि ॾेखारियां थो, ॾिस हाणे वक़्तु हुनजो। यादि रखो, जेके आशिक़ हूंदा आहिनि उहे पिटींदा न आहिनि, ख़ामोशी अख़्तियार करे किनारो करे हलिया वेंदा। जॾहिं उन्हनि जी दिलि तां ज़ख़्म ख़तमु थींदो न, त उहे ई आशिक़ तव्हांखे दुआऊं बि ॾींदा अथव। पर यादि रखिजो, केतिरी बि तव्हां पंहिंजी फ़नकारी कयो, ड्रामा कयो, उहे न मोटंदा अथव जेके सचा आशिक़ हूंदा। छो? उन्हनि खे ख़बर आहे त मुंहिंजी तुंहिंजे लाइ कहिड़ी कहिड़ी राति गुज़री आहे। उन्हनि खे सभु ख़बर आहे मूंखे तूं केतिरी तकलीफ़ ॾिनियूं, मुंहिंजे नंबर खे ॾिसी बि तूं ब्लॉक करण लॻे। यादि रखजांइ, वक़्तु अॼु मुंहिंजो हुयो, सुभाणे वक़्तु तुंहिंजो बि ईंदो। वक़्तु अॼु मुंहिंजो हुयो, सुभाणे वक़्तु तुंहिंजो बि हुयो, पर मूंसां न, तोसां इहे ॿिया ई रवैया रखंदा। छो? मकाफ़ात अमल आहे, मकाफ़ात अमल कंहिंजो बि माफ़ न थींदो। जज़ाकल्लाह ख़ैर। मां